सब्बो संगवारी मन ला जय सतनाम, जय सतनाम। गिरौदपुरी दर्शन के नया वीडियो म आप मन के स्वागत हे। आज आप मन ला हमन ह जोंक नदी के दर्शन कराए बर लाए हन संगवारी हो। त आप मन देख सकत हव कि हमन अभी हवन जोंक नदी में, अउ जोंक नदी के तो ऐसे बहुत ऐतिहासिक अउ धार्मिक महत्व हवय। अउ दोस्तों, गिरौदपुरी दर्शन करे बर आए हव, जोंक नदी के दर्शन अगर नइ करे हव, त गिरौदपुरी दर्शन अधूरा माने जाथे संगवारी हो। आप मन देख सकत हव, नदी में एक विशालकाय पत्थर हवय, जो पहिली कभी हाथी रिहिस हवय, अउ नदी में उतरते ही श्राप के कारण पत्थर बन गे हवय संगवारी हो। सब झन एकरे दर्शन करे बर आथे संगवारी हो, त आपो मन ल दिखात हव। एकर बाद हमन जैसे हाथी दर्शन करके आए हन संगवारी हो, आप मन देख सकत हव कि बंदरा हमर मन साथ में चना खावत हे बैठ के, अउ बहुत आराम से खावत हे संगवारी हो। ए मेर बहुत सारा बंदर रहिथे, अउ इसमें जब भी कोई आदमी मन बैठ के कुछ खाना वाना खाथे, तो ओकर आसपास में आके बैठ जाथे संगवारी हो कि हमू मन ला कुछ दिही ऐसे करके। त मैं अउ आयुष के मामा अउ आयुष एके जगह बैठे रहे संगवारी हो, इसने हमर तीर में बेंदरा आइस हवय, त हमन भी ओला चना खिलाए बर लग गे हन। देख सकत हव मोर साथ में आयुष भी अपन मामा के साथ में बंदर ला चना खिलावत हवय, अउ मैं भी चना खिलात रहें, अउ चना खा के बंदर भी बहुत खुश हवय संगवारी हो। त इसने एकरा सब्बे आदमी आथे अउ बेंदरा मन ला चना वना खिलात रहिथे। त आप मन देख सकत हव संगवारी हो, बंदर कितना मजे से चना खात हवय संगवारी हो। अउ अइसने चना वना खिलात रहिबे त बहुत मजा आथे संगवारी हो। त अभी हमन आए रहेन जोंक नदी के दर्शन करे बर संगवारी हो। एकर बाद जाबो हमन अभी मुख्य मंदिर, त गिरौदपुरी धाम के दर्शन करे बर आए हन संगवारी हो। अउ इहाँ के पूरा वीडियो देखाबो। त इसने नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भूलव संगवारी हो। सब्बो संगवारी मन ला जय सतनाम, जय सतनाम। ये वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, बिल्कुल कमेंट करके बताओ, ताकि हमन अउ नया नया वीडियो बना सकन। अउ आप मन के कमेंट से ही हमन ला आगे के प्रोत्साहन मिलथे संगवारी हो। जय सतनाम, जय सतनाम। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताओ, काबर कि मैं नया नया वीडियो बनात हूँ संगवारी हो, त कुछ गलती होही तेला माफी दूहू। अउ हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो।